किसे ने। प्रसाद सै, उल्टी दस्त कोन लागे उसते। प्रसाद में उसमें सारी हाण बाबा कोनी पड़या रहे प्रसाद में, सेधे भी नहीं वे। हाँ, सारी हाण ना उल्टी ए सोच राख्या करे। तेरी तो घणी सुलटी है ने, तू एक दिन खाण खातर जागी, 3 दिन का झोला आगे तै भर के ल्याओगी, 3 दिन का रोटी ना पोणी पड़े। फेर तन्ने भी तो सुख सै, अक रोटी ना पोणी पड़ेंगी। मन्ने कोनी चाहिए इसा सुख, ठीक सै, ढंग का करके खा ल्यो, क्यों बेइज्जती करवा रही? ए किमे अक्कल ले ले। मेरे में सै अक्कल, ठीक सै। कसर ए कोनी, न्यू बसाओगी तो कोनी बसे यो ढूंढे। इब लग भी तो बस रहा है, 4 साल हो गए, इब लग तो उजड़ रहा था जणू। मैं बैठी सूं जिद बस रहा है। तू बैठा ना, इतना तो हमारा नाश हो रहा है। हे भगवान, देख हे भगवान। ये कर लिया के सारा काम? हाँ माँ, काम तो हो गया। के ले आई है? चावल ले आई सूं और बेसन ले आई सूं। हाय माँ, तू तो नू कह थी अक भोग भरणा है, इतने चावल में के होगा? इतने चावल का सही ना, 1 किलो सही है। 1 किलो घणे हैं के? 8-10 लुगाई तो बैठेंगी भोग पे। फिर देख के काम चला लिए। माँ, तू भोग भरे है, के करे है? अगली आवेंगी लुगाई पताई, खा के तो जावेंगी, पेट तो भरेंगी अपना। ए, पेट भर लेंगी आपके घरां, और भोग लगा, प्रसाद होया करे थोड़ा थोड़ा, बाकी सै ने आपके घरां जाके खा लेंगी। और मेरी बात सुन, पहले एक एक कड़छी घाल दिए, ठीक सै ना, जूठा छोड़ दे हांडेंगी। और भोग का प्रसाद है ना, खिंडाया कोनी करे, अच्छा कोनी हो। हे माँ, खिंडाया तो कोनी करे, फिर नू कह के जमाए दो दो दाणे धरूं थाली में। मैं तन्ने जिस तरह कहूँ ना, उस तरह कर लिए। भाई माँ देख, बुरा मान चाहे भला मान, तू ए जिमा लिए तेरी लुगाई ने, मेरे पे टटपुंजी मना कोनी होवे। तू तो काल आई सै, ते मैं ए जिमांदी आई सूं। कोई बात कोनी, फिर थम ए जिमा लियो, मैं बुरा कोनी मानती, बना दूंगी, ठीक सै। फिर नू कोनी अक दो दो दाणे नू धरदी हांडूंगी मैं। तू कामचोर सै के, हैं? काम तै डरदी करे है। माँ, कामचोर की इसमें के बात होती, कहण लाग रही बना दूंगी, पर घाल के कोन दिए जावन। हाँ, उन लुगाइयां नू दिखाणा है। देख, नीता की तो घर में चालदी ए कोनी, आपे हांडे बहू का काम करदी करदी। माँ, यो कंजूसपणा छोड़ दे। अरे, यो तो वाए बात धर्म का काम है, प्रसाद बांटना है, अपने घर की सुख शांति खातर है यो। मेरी बात सुन, कंजूसी ना बरतूं ना, तो यो ओड़ महल खड़्या कोनी होवे रे। इसी हिसाब तै टोरड़े ही पड़ोसियां का मांग के ल्याई होगी। के कहती है? मैं मंत्र से ना पढ़े, जो कहना है ना साफ साफ कहा कर, गुण गुण करी जागी। मैं तो किमे मंत्र से कोन पढ़दी, मैं तो नू ए कहूँ, माँ थम कर सको इसा काम, मेरे पे कंजूसपणा कोनी होवे। बना दे, छोड़ इसने, बना दिए तू। और मेरी बात सुन और भी, बेसन ले आई हूँ, देख देख बरत लिए, इसा तावड़ा समड़ा दे, कदे पकौड़े पकौड़े बना के ने। एक काम करां, तू माँ इसने ना, नुक्का नू है ना, ठा के धर दे। अच्छा। पाड़ां ही कोनी आपां इसने थैली ने। ठीक सै? कढ़ी क्या बनाओगी? पाड़ां कोनी। कढ़ी बनाने की टाले कर देंगे, के जरूरी है? ए तो ले आई क्यां खातर सूं मैं? फिर तू बहे तनु का बरतना है, कोनी देख देख का बरतना है। तो देख के बरत लिए, ठीक कहूँ, खिंडांदी हांडेगी उस कढ़ी ने, फिर के काम आई वा नाली पड़ेड़ी। ठीक सै। या बारी काढ ले तावली सी, फिर ये चावल चढ़ा दे। चढ़ा दूंगी, चल। हद हो गई भाई, लुगाई सै बेरा नी के बवाल सै, बेरा नी इतना धन कड़े लेके जाएगी या, ए क्यों जमाए? ये बाप का आप करी जागी, चढ़ा दिए मन तो। ये बात तुम्हारे बैठी रही के होगी की तैयारी? हाँ, तैयारी ने तो छोड़ दे इसने, दिमाग खराब कर रखा है। क्या हो गया? मन्ने एक बात नू बता, तेरी माँ शुरू तै इसी टटमुंजण है, अक ईब होई है? तो किमे बात भी हुई होगी? बात क्या हुई होगी? 8-10 लुगाई बुला रखी है भोग पे जिमाण खातर। और चावल ल्याई है 1 किलो, उन चावला ने खुआवेगी अक दिखावेगी? तू मन्ने एक बात बता, माँ तै किसने कही थी चावल ल्याइए? मन्ने के बेरा किसने कही थी? थोड़ा हा बेसन ले रही थी पाइया के, उन्हें भी नू कह बोले देख देख के बरत लिए। मैं तो एक काम करी, नुक्का नू धर दे, टाले कर देंगे बर्तन की। लुगाई भी आणन हो रही है। ठीक सै, लुगाई आणन हो रही है तो बेरा पड़ जाएगा लुगाइयां ने भी, अक कितनी कंजूस है तेरी माँ। लुगाइयां ने के बेरा पड़ जाएगा, बेइज्जती तो अपनी होगी ना, माँ का तो सबने बेरा है। मन्ने इसी फद्दू वे लुगाई लागे है, तेरी माँ नौंदा दियावे है और वा मुंह ठा के आ जे है। बेरा है जिसी नीत की माड़ी है। एक बात तो सै, जो भी थारा आओगी ना जिम्मण ने, वे भी डूबेंगी। तेरा दिमाग खराब है के? तू सारा बर्थडे एक सर क्यों लेवा है? तो और के करूं, मन्ने शर्म आवे है। तन्ने शर्म आवे, शर्म तो हमने भी आवे है, लेकिन कित जावां? माँ तो 20 बार समझा रखी है कि माँ ये तू ये काम ना करया कर। फिर इसने तो ने वाह वाह से तू ल्यावर तो ल्यावर 5 किलो, ब्योंत देख के, इब इसने तो किलो ल्या के धर दिए। ना भाई, बस दो दो दाणे दिखाई दियो, खाणे कोनी। मन्ने तो दिमाग खराब तेरा भी लागे, तन्ने माँ तै कही है क्योंकि लिया। मेरा तो दिमाग खराब हो ही रहा है, मैं क्या ना कहूँ थी जिद मन्ने बेरा जिसी भली है। मेरे तै ही बता दे, मैं लिया के दे दूँ रे। मन्ने तो नू कह गई थी, बोले मैं लुगाइयां ने भोग खातर कहा हूँ, मन्ने के बेरा या दुकान पे जाके खड़ी हो जाएगी। ए भगवान, क्या होगा इस माँ का? मेरे तो समझ तै बाहर इसका ना होवे किमे भी, अपनी बेइज्जती होवेगी। 20 बार बैठा के समझा रखी है, माँ तू ये काम ना करया कर, माँ का मैं को बोलने कोन दे, बेइज्जती हो सै। ईब कौन बोलण दे है? अरे कोई को नहीं आओगा, पहले बताऊं, देख लीजिए, नू रही गई तो। हाँ, मैं तो गई। हाँ, भरी है तो भोग पे तो आवेंगी। फिर वा बात सै, वे भी डूबेड़ी हैं, उरे के डोके लेण आवेंगी, बता। ठीक सै, मैं ले आऊँ और जाके। भूखी मरदी हांडै लुगाई। के लेणा है? ईब के लेणा है, किलो तो मन्ने चढ़ा दिए, अर किलो को और लिया। ये ते 5 किलो बता दी, तू भी माँ बरगी होगी के? मैं नू कहूँ थी कि मैं वो ले आइए, साबत मोठ ल्याणे हैं। ठीक सै, ले आऊंगा। मैं तो माँ बरगी आपे हो रही हूँ। ऐ क्यों जमाए सारे घर के डुब्बा ले राखी है। मैं के मेरे पल्ले पड़ने थे, आणो। सुंदरपाल है? ओ, कौन है? हाँ, के ज्ञान है? अरे ठीक सै, आ जा भाई। अच्छा, गर्मी का रहा है। और यार, तन्ने बेरा गर्मी किसी पड़ै है। ना, गर्मी तो ठीक सै। ये कूलर भी ठंडी कोन देंदा, बल्दी फक है, पाणी घाल ले बस। भाई, वो बात तो ठीक सै। हाँ। मेरी भी सुण ले मेरे, तू तेरी सुणा। हाँ, तेरी सुणा दे। एक तो आ गौ माता रामबन ला रही, उसका किसानी सुनी गेरी है कि नहीं? सानी गेरी, वो बाछड़ा खातर करे सै। अच्छा। वो बाछड़ा दूर बांध दिया थोड़ा। अरे, लवा बांध दिया करो मेरे। अरे, जो लवा बांधो, चूंग जे है। या बात भी ठीक है। हाँ? और माँ का बेटा भी ना जी ना लागे, हाँ, ममता तो सै। और बस छिक्की ला दे, सांस सूंस कोनी आवे, फिर माँ ठीक को। मन्ने को था, तेरा नौंदा है। और तेरा के मेरे यार, चूल्हा नो तो सारे बालकां लिए। यो तो बढ़िया काम करया भाई, नौंदा वाला तो। ईब का है, सांझ का है? सुंदरपाल जमा मरने जा है कि मेरे यार, सांझ का नौंदा है। और तन्ने रोटी खाणी तो चाल मेरे गेल। हाँ, मेरी बात सुण, कदे कदे तो नौंदा और रोटी कोन खा रहा कि मत माई बजी में ये। जबे तो मन्ने कही है, हाँ। चूल्हा नौंद सारा गुण बगी। चलो, वो तो ठीक सै। और दूसरी बात एक और सुण ले, बढ़िया ने भेज दिए, मैं थोड़ा बहुत काम धंधा भी करवा देगी। हाँ, भेज दूंगा। हाँ, अरे गौ माता हरीश का दौरा, बस बांध दे भाई। या राम राम के सोण भी कुंडी था। एक बात और है, मेरी बात सुण। नुंदा दे दिया, भाभी के हाथ लागेंगे, के सौदा सै, बता दिए। तन्ने बेरा कोनी, इब तो अपणा बहू आ रही है, सारा वा करेगी। और लेणा देणा यो मनदीप करे, ये ले, अपणा हाथ में किमे कोनी। अरे वो भाभी का करड़ा काम सै, वो आगा आगा नू कहेगी, तन्ने बेरा है, लोभी। चंद्रपाल, मन्ने इस बात का बेरा है, और जो पाछे सी वाणा आपां ने करया था मनदीप आला ब्याह, उसमें तेरे के लग के करी थी भाई, हाथ जोड़ के माफी उस टाइम मांगू था, अरे भी मांगू। करड़ा काम था भाई, दो लड्डू माँ, भाभी दो लड्डू दिए, एक धरया भाई, माँ दो तो धर दे, बोली यो खा ले पहली, पाछे दूंगी दूसरा। भाई कसूता काम सै भाई उसका भी। चंद्रपाल, मन्ने उलाणा क्यों दे, तेरी भाभी तू खाणी। अच्छा, तन्ने उलाणा जो न समझा, नू कहते, नू आवड़ करने, मान मारया करे। तो कौन समझा सके? पर मैं तो घणी ए कही, पर उसका तो कोई पत्रकार कोनी। मैं भी कहूँ, आरो का, अरे बाण आले की बाण जाओ कोनी ना, से कि मगर ले, मैं समझाई बतेरी। और समझाण वाली बात उसने के बेरा कोनी, अगर न्यू कंजूसपणा कोनी करया करे हैं। नहीं, मेरी बात सुण, घर तो थोड़ा बहुत तो करे, पण इतना भी नहीं करना चाहिए। उसकी चाल कोनी, हमारा हारा कौन बने, भूखा सुवा दे सांझ ने वा, रोटी कोन दे खाण ने। करड़ा ए काम सै। ठीक सै, मैं एक दो घरां और कहणा है जाके ना। अरे चाय पीऊंगा, आजा। ना, चाय कोनी पीऊं, चाय तो फेर पीऊंगा, तू आड़ै आ जी मेरे धोरै। ताजा दूध काढ़या था गां का। हाँ, नहीं तो दूध पी जा। ना, दूध कोनी पीऊंगा, पाछे पीवांगे, थोड़ा बहुत काम करवा दियो, ठीक है? अच्छा, ठीक सै तो भाई, कर ले काम। तन्ने बेरा उसका कहणे तो को आओ कोनी का, हाँ, हाँ। मन्ने हांडणा पड़ेगा। चल, मैं आ जाऊंगा, टाइम तो आ जाऊंगा रे। तेरी बोड़िया ने भेज दूंगा। हाँ, भेज दे। काम करवा। ठीक है सुंदरपाल। ठीक सै भाई, मैं और ले आऊं पाणी। अरे के लिया सै इसमें? चावलां कट्टा लिया हूँ। अरे बेहुदा, मैं चावल ले आई थी, क्या कर लिया इतने चावल? हाँ, ले आई, 1 किलो चावल ले आई थी, मैं संध्या के लगाणे, एक काम जिमाणा है। तो बाकी पेट आपके घरां जाके भर लेंगी। देख, ठा के लिया कट्टा, इसने उल्टा दे के आऊंगी। क्यों दे के आओगी उल्टा? अरे तो इतने चावल का क्या करेगा, उजाड़ेगा के? माँ, आड़ै लुगाई 20 आऊंगी। 20 क्यों आऊंगी? अरे मेरे बाबू तो आधा घरां में ना चूल्हा नून दे के आ रहा है। तेरा बाबू का तो नाश हो रहा कति, और गेल म्हारा करके मानेगा, कति बेहुदा आदमी सै। ये माँ, एक बात बता, हम लोग का जीम के आ रहे, हम किसी ने खुआ के नहीं खुआवां? अरे कद खा के आ रहे हैं? तू किसे के जीमण जा भी सै, और ना ममता जा। मैं, तेरा बाबू देख ले, हम कितना खा के आने आ रहे हैं। तो एक बात बता माँ, गांव में जीवां रवां भी। फिर रवां के? तो नू थोड़ी सा जमाए उजाड़ देंगे, सारी भूख आड़े काट के जाएंगे वे। कौन उजाड़न लग रहा है? बेटा। चावल, चावल में रोल मच गी के माँ? अरे ये इतना सामान ल्याणा उजड़न के रास है। हाँ। ये इतना वो ना भरतूर न मैं टोटा, तो यो हवेली कोनी खड़ी हो है, कोनी बनाई हो। आ जा तू भी। तेरी कसर रह रही थी ना, नू बता, इतना सारा का चूल्हा नून देणी जरूरी थी के? अरे ओ बाबू, एक बात बता, तू कुंवारा रह जा तो क्या लागे थी? ना मैं जामुर ना आकाश माचर। ए भगवान। तो कलेश क्या हो गया? के कर रखा है? कुंवारा रह जा मैं, तो मैं भी ना हो जा। डट जा, डट जा, मेरी बुआ डट जा। मैंने को था बाबू, हाँ। 1 किलो चावल ली, उनमें संध्या थोड़ी लगाणी थी, इनमें चावलां कट्टा लिया है, हम सब धाप की खा लेंगे। बढ़िया करया फिर। अरे 1 किलो चावल किसने कही थी? हे भगवान, कवा कौन था? मन्ने बेरा घर चलाण का। बाबू, मेरी माँ के दिमाग के तार हट लिए। तन्ने छोरा ब्याह मेरी भतेरी इज्जत करवा दी थी। अरे तू रहण दे। आ तू हाथे ना लाओ काम का, तू खाड़े बैठी बैठी देखे जा। अच्छा, न्यू कुकर हाथ कोन लगाऊं, दलफल मचा देगी वा तो कोई रसोई में जमाए। अरे दलफल क्यों मचा दी, उन्हें घर कोन दिखता के? अरे मेरी बात सुन, खुला हाथ खुआओगी ना तो बरकत भी होगी, our new हाथ में मुट्ठी भी सके ना, किमे आण जाणी कोनी। फिर एक बात बता माँ, यो प्रोग्राम करने की टाळे कर दे ना तू, के जरूरी था? क्यों, न्यू क्यों टाल कर दूं? भोग तो भरना ही था। तो अरे फिर भोग भर, ढंग से भर ले, क्यों खराब माटी कर राखी है? प्रसाद थोड़ा थोड़ा आया करे है, न्यू कोनी हो जमा ए नाली में खिंडा दिया। अरे बैठण जोगा कुण छोड़ राख्या है? इब गाम में न्योंदा दे के आऊं सारे ने, ले ले पवन, ब्याह आली करे तो वैसे टाल कर दे। डट बाबू, तू न्यू करया कर माँ, सारां ने एक रोटी पो लिया कर, सारां तोड़ तोड़ एक एक टूक पकड़ा दिया कर। अरे यो काम भी कर दे, क्यों सिखाण ला रहे ने? अच्छा, मैं के पागल सूं, जमा ए यो काम कर दूंगी, ना मैं तो छिका के खुआऊंगी। हाँ, खुआओगी तू। कौन कह दे, तू तो स्याणी घणी है, साबत काम ने बावली बूच बना रही, और सारे पहले मैं किते बावली बूच बनता ना। जागी, माँ वो हलवाई ते कह के आऊं, घर ने कौन बना इतना सौदा। एक बार मेरी बात सुन ले, अरे यो कुणबा आओगा ना, बोल ना जाइए स्याणी, तेरा आगे हाथ जोड़ूं, और सही पूछे ना, तो तू थारे घरां जाया दो चार दिन। अच्छा, तू मेरे तै पंडा छुटवावै सै के? अड़े तेरी छाती पर दाल दळूंगी, अर मन्ने बेरा सै, रोशनी अर बाला अर का न्योंदा दे के आया होगा, जमा नहीं पड़न दूं अड़े। रोशनी अर बाला के छोरा ब्याह में तू खूब गर्रा कर जीम आई, जिब कोनी नाटी के मेरा न्योंदा ना देओ। अच्छा, न्यू क्यूकर कोनी जाऊं? मनदीप के ब्याह में ना सारा कुणबा जीम के गए थे जमा, और ले भी गई थी घाल घाल के ने। किम्मे घाल के कोनी लेगी ना, अगली 10 बजे ती तो आड़े बैठी रही, और तन्ने किम्मे घाल के दिया कोनी, मैं माणसां में था उड़ै, और बेचारी भूखी गई थी, बाला भी कह थी मेरे ती। रहन दे ना, वा तो निरी झूठी, उसका सबने बेरा सै। और तेरा किसे ने कोनी बेरा? क्यों, मेरा के बेरा, मन्ने के कर दिया? अपने घर में है ना, बचा के राखणे दो आने, अच्छी ए बात सै, न्याऊ कोनी, उजाड़ दी कोनी, बसा राख्या सै। तो समझदार सै ना, स्याणी सै ना। मैं तो अपनी जाण में सूं। सै ना? हाँ। तो फिर तू बैठी बैठी देख ले ना, बहू आपा कर लेगी। भला तेरे के आंट लाग रही है? बहू कितना काम कर लेगी बेहुदा? बहू कितना काम कर लेगी? बहू सारा कर लेगी। और मैं सुंदरपाल कह के आया हूँ, और सुंदरपाल वाले बालक भी आएंगे, काम करवा देंगे। और मेरी बात सुन, तू हार जाएगी, थक जाएगी, बुखार चढ़ जाएगा, तकलीफ तेरे होगी। और जब खाट बैठी रहेगी तो मौज करेगी, बैठी बैठी देखे जाएगी, सारा काम आपा बन जाएगा। मेरी बात सुन, जमा नहीं हारूं और गोली ले लूंगी, कोनी बैठूं फिर, काम मैं आप करवाऊंगी, देख। कहण का मतलब यो है कि तन्ने मेरी माननी है कोनी। मानण की बात कोनी इसमें, बड़ा आदमी ने घर का देखना पड़े सै सारा। ये फिर ये धर ले भीतर ठा के ने। धर ले के, उल्टे दे के आऊंगी। उल्टे कोनी दे के आने। एक काम कर ले, तन्ने 1 किलो बना रखे हैं। हाँ। जो कसर मसर है, बना लिए ना, पाछे दिए उल्टे। ये ले, बात खत्म। ठीक सै, पीसे भी दिया होगा टिंगर सै, ए न्यू दल फल मचाई रखेगा जमा। धर दे भीतर। धर दे भीतर। बाबू बेटा दोनों एक से सैं, कौन सा है कम नहीं? ना, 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 हम तो सारे ठीक सा, तो बढ़िया है। ममता है। राम राम काकी। राम राम। तेरी सासू कड़े गई? मेरी सासू, सासू ने तो ले ली खाट। अच्छा। और मैं क्या थे? क्या थे की? तेरा बेटा 5 किलो चावल ले आया। अर उसका कड़े इतनी बर्दाश्त होवे थी, उसका तो अटैक आण ने हो गया। अच्छा, चावल तो ले आवे। चावल के, इब आधे गाम का न्योंदा दे राख्या है। हाँ। मेरे सुसरा का भी 70 माणसां में बैठना है, चूल्हा नोंद दे राखी है। ल्या के ने 1 किलो चावल धर दिए, बोले, "ले बना ले।" इब उन 1 किलो चावल में क्यूकर काम चलावां? 1 किलो में तो कोनी चाले बेबे काम तो। फिर? बड़ा कुणबा में तो अच्छे चालेंगे कुण। गली मोहल्ला आली भी आवेंगी, रिश्तेदारी भी आवेंगी, न्यू के राख्या जा है। बेबे गली आलियां कह राखी तो आवेंगे, जिमावेगी तो जिमण तो आवेंगे। ठीक सै बेबे, तब करया जा तो कर दी ना, मैं तो चालूं, ठीक है? ठीक सै काकी। हद होगी बता। के देखा लुगाई आण जाण आली थी। अक के चावल अर के चावलां की बात, इसने तो ले ली खाट। मैं किसने कहूँ, या जिमावेगी, करेगी आड़े भंडारे। सुनो के? सुना है? सुनो है, पंखा बंद क्यों कर दिया? लाइट जा रही है, कर दिया पंखा बंद। खड़े हो। क्या हो गया? हो गया के? उरे तो तन्ने खाट ले ली, भीतर तेरी माँ आसण पाटी लेके पड़ी है। लुगाई आवे है अर जावे है। लुगाई आवे जावे है, रोटी घाल के दे दे। मैं इकल्ली कोसे कोसे कुआं में पड़ के मरूं, न्यू बता दे। माँ ने कह दे। माँ ने कह दे, माँ ने तो बांध लिया सिर। ठीक है, अर वा ले ली खाट। अर ऊपर तै न्यू देख, इतनी गर्मी और किमे पाया कोनी, अगली कंबल ओढ़े सूती है। ठीक है, हे भगवान, क्यों बुखार चढ़ रहा है, बता। बुखार चढ़े, बुखार क्या चढ़ गया? 5 किलो चावल लिया है, न्यू चढ़ गया बुखार। ठीक है, ये माँ का भी है ना, भयंकर काम हो गया, मेरे तो समझ तै बाहर हो रहा है, करूँ के, के नहीं करूँ। अरे एक बात सुन ले तू मेरी, ये घर का काम तू ही संभाल ले, माँ का कोनी बस की बात। क्या का काम संभाल लियो? किसी चीज का हाथ लगाण देवे तेरी माँ? तन्ने तो कह दिया, अक तू संभाल ले काम ने। अरे भली लुगाई, तन्ने न्यू बेरा, माँ का बस की बात कोनी। अरे वा जब भी हाथ पां फूल जा उसके। हाथ पैर जमा कोनी फूले, खर्चे ने देख के लाग रही है, सांस फूल गई उसकी। अर किसे का है ना नोंदा आ जे, जै आपां ने जाणा हो ना, सारे घर क्यां नै लबड़ धक्के लेके जागी, चलो खा के आओ, सांझ नै रोटी बनाने की टाल कर देंगे। अर इब जे किसे दी खुआण का टेम आ रहा है ना, इब उसनै आसड़ पाटी ले ली। इस बात का तो मन्नै बेरा है, गाम में कोई भंडारा हो तो भी कोनी छोड़े, घर नै लिया के बोले घर का रोगा लिखी दो। इब लुगाई आम है जा। आए कड़ै गई तेरी सासू, के कहूँ? कहो, बाबू कड़ै सै? जिम्मे गए तो भोग घर में लग गया। कद कहेगा बाबू नै? बाबू माणसां में बैठे, मैं जाके तो कहूँ। मेरी बात सुन ले आराम तै, क्यों तू भी प्रेशर ठावै, तू भी मन्नै माँ बरगी होंदी लागै है। तो दिमाग खराब होवे है, कोई घर आवे, बेइज्जती कोनी होंदी के नू? बेइज्जती क्यों होती? तू बिठा के खुआ दे, अर माँ नै करी जाण दे। हाँ, तू बिठा के खुआ दे, मेरे एकली का सिर माथा भंडा फोड़ दो, बणा भी दूं, घाल भी दूं, खुआ भी दूं, अर कम तै कम बड्डी स्याणी सै, धोरै तो खड़ी हो जा। तन्नै सारे आच्छी ढाल नू बेरा माँ किसी, ठीक सै? अरे इतनी तेज ना बोल ले, लोगां नै स्वाद ना दिखा, लिकड़ै बड़े हलवाई। लोगां नै तो स्वाद आए रहा है, देखै है अर जावै उल्टी। ताई बाहर आगी, जा। ताई बाहर आगी। हाँ ताई। बेरा कोनी के होगा इस घर का, समझ तै बाहर सै। इतनी बार समझा राखी सै माता, ये काम ना करया कर। ताई। ओहो। ताई राम राम। आ जा भाई, राम राम हिमांशु। और ताई ठीक सै? अरे किसी ठीक सूं, मेरा तो बीपी हो रहा सै। अच्छा, फिर मैं दवाई दुई? अरे दवाई के लागै थी, हाँ तो नुए ठीक हो जाएंगी। ले मैं दवाई ला दूं। हाँ, पर रहण दे, कड़ै दवाई ल्यांदा हांडैगा तू, पीसे ले रहा सै? पीसे मैं तो वाला खाता लिखवाऊंगा उसमें। अरे खाता में लिखवाया कर, रहण दे, 10 रुपया की दवाई देगा, लिखेगा 100 रुपये, कोई जरूरत ना दवाई लेने की। फिर तो ये बता, शरीर अच्छा है, रुपया अच्छे? भाई, नू डाण न कोनी फिर, मेरी बात सुण, 1 रुपये गोली मंगा के ले लूंगी मैं तो। और दूसरी बात, और 2 रुपये की कॉफी आओगी, वा बना के पी लूंगी घर नै। वो बात है कि घी सा गल जाएगा। अच्छा, कॉफी पियोगी ताई, है? चाय पी ली, इससे बढ़िया था। देख के शिक्षा देण लाग रहा है, इसी के मैं अनपढ़ थोड़ी सूं जमा ए, इतना तो बेरा सै, कॉफी तै नै बीपी नॉर्मल हो जा सै, सही डाउन हो तो। हाँ ताई, तो स्कूल में गई थी के? स्कूल में गई थी भाई, दोपहर ताई सवेरे गई थी और दोपहर वाली छुट्टी में घर नै आ गई, बस इतनी ही पढ़ी सूं। ले भाई ताई, तेरे में दिमाग खूब, तन्नै सवेरे गई 8 बजे, 12 बजे आली, फिर भी तन्नै इतनी इंग्लिश आ गई। अरे, जब थार की ढाल इतनी साल सरदम तारूं ना स्कूल में, तो आड़ै कोनी बैठी पाऊं, किते कुर्सी पे बैठी पाऊं, बावला, तम तो किम्मी कोनी। आगे तो मैडम उडम लागी पावे। जमा, न्यू के तू न्यू सोचा तेरी ताई नै। ए ताई, फिर मैं न्यू कहूं था। हाँ। ये कॉफी के 2 रुपये लाओगी? हाँ। चाय के रुपये को लाओगी? अरे चाह तै बीपी और घणा डाउन हो जा सै मीठे तै। इतनी पागल कोनी तेरी ताई जितनी तू सोचण लाग रहा सै। ए ताई, फिर वो 20 रुपये दवाई दे दे डॉक्टर, वो ले ली। दवाई का तो नाम ए ना लिया कर मेरे आगे तू। बावला, सिर दुखै नै तो मैं चाय की घूंट बना के पी ल्यूं, फिर दवाई ना ल्यूं जमा भी। अच्छा। हाँ। तो रोटी रोटी घालोगे मेरे? रोटी, रोटी खाण आया तू? ना, मैं तो जमीन नाम कराणा आया था। चल कोई ना, ले घालूंगी, हिम्मत तो मेरी कोनी, फिर मैं ए घाल के दूंगी रोटी। वा तो न्यू ए सै, बहू तो दल फल मचाई रहा। ना, तेरी आसंग कोनी, अभी भी रोटी। ना, ना, मैं रही बैठी, मैं ही घर में बड्डी, वा और काम कर लेगी, घणा ए सै काम। चल घाल दे ताई ले। अरे और कौन आया सै? और कोई कोनी आया, मैं एकला आया। और कौन आया थारे घर तै? तू एकला आया है बस, और तो कोई कोनी आया होगा। ए ताई, इबे तो मैं आया हूँ, पाछा आ जाएंगे घर के। ताई, तू चिंता ना करे, सारे घर के आ जाएंगे, मैं बुरा कोनी मान रही। अच्छा, या ही तो चिंता सै, सारे आ जाएंगे। बता, छोरा आ गया था भतेरा। क्यों कहता है कि मैं कहती है? ना, ना बेटा, मैं तो न्यू कहूं थी, ठीक सै, सारे आ जाएंगे, ठीक सै। अरे ले चाल, तेरै रोटी घाल दूं, भूख लाग रही सै। भाई ताई, सलाह दे, मन्नै तो कही थी रोटी घाल दे। अरे मेरी तो के चालै थी सलाह तो, के करूं? मेरे भाभी बुला ली मैं। अरे ना, रहण दे, और काम करती होगी, मैं घाल दूंगी, मेरा क्या हो रहा, ठीक सूं मैं। चल तो आजा, घाल दे। और के तो। तो माड़े बैठे, माड़े ले। क्यों बटे हुआ रहा है? प्रसाद नीचे बैठ के खाया करें सैं। चल भी चल। अरे घाल दे, अक्कल ले ले किमे। मनदीप है। ओहो, राम राम काका, आ जा। राम राम। अरे, के करण लाग रहा है? लेट आया तू। लेट के, टेम में आया सै जी। टेम कड़ै, पूरा गाम जा लिया। पूरा गाम जा लिया? और के? तेरा बाबू कड़ै जा रहा है रे? बाबू तो कह रहा, तेरे का नाम लेके गया था, बोला, जा मेरे पास आके न्यू बोल्या, मैं तो औरां नै दे के आऊं सूं। अर मैं तो भाई, मैं आ जाऊंगा टेम ते। अरे, इब्बे तो वार तो कोई है ना, इसे कौन जीम के चालिए? वार तो कोनो है, तेरे मेरी माँ का तो बेरा है। हाँ। मेरे बाबू का सबका चूल्हा नूंद है। अच्छा। घणा बणा कोनी उसने किम्मे भी। अरे, नुए काम चल लिया करे यार, तामी समझाओ उसने। भतेरी समझा राखी है, मेरे माँ का कोनी पल्ला पड़ा ये बात। अर बीच में नू कह राखी है माँ, बाहर का आदमी आवे ना, जब तो थोड़ी निचली रहा करे, बाहर का आवड़ा आदमी आके म्हारी बेइज्जती भी कर दे है। अरे तो ये बेइज्जती वाला काम सै, ये माणस आवें सैं उरे अर भूखे चले जाए सैं, ये वो गाम में के कहेंगे? पहले तो जीमण का न्यूंदा दे दिया, अर घर नै तो किमे बनाए कोनी राख्या। गेल के लेके जागे बता, मैं तन्नै कहूँ, मंदिर में है ना, केले चढ़ा के जा रहे थे। अच्छा। शिव जी भोला में। केला भी ठा के घर नै लिया, मेरे बालक खा लेंगे। अरे, कसुत्ता काम सै भाई। ये बात है यार। इसी लोभण क्या सै रे? के बेरा, मेरे नाना नै वो इब किमे खुआया था, कोनी खुआया बेरा को मेरी नानी नै। बेरा ना भाई। अरे, इब किमे बण्या सै के नहीं, अक मन्नै भूखा जाणा पड़ेगा। अच्छा, अच्छा, तू लेट हो गया। ये ले भाई, यानी घर नै खाणी पड़ी रोटी। बताणा तो रहा, तू तो टाइम बताया कोनी कि था जावर तो इतना बणा था। और मैं तो तेरी काकी नू कहा, चूल्हा नूंद सै, हमसे घर नै भी रोटी कोनी बणाई। है? तो काका, ये तो ये ले भाई। इब तो के यार, ये तो भाई, नू तो, के तो फिर नाटे जा रे, नुंदा देण की नू कहा यार भाई, नुंदा ही ऐसी कोई बातें कोनी थी। हाँ, कोनी भी का गलती होगी। ले मैं बनवा दूँ वहीं पे। ना, सुणा है के? ना, और बनवा दूँ, के बात? कद तो बनवाए और कद खाई? तू बैठी तो मैं तेरे हाथ होक्का भरूँ, इतना बन जाएंगे। ना, अच्छा, 1 मिनट में बन जाएंगी। तो सारे हम मेरे माँ पर के थोड़ी सा, मैं वही बनवाऊँ, मैं कहूँ डट जाए, पर तू होक्का भाई रहण दे, मैं तो आज बरती रह लूंगा। अच्छा, बरती के रह लेगा? हैं? तो मैं तेरे बालकां नै कह के आऊँ हूँ। कम से कम थोड़ा बहुत तो बचा पाओगा, और किमे बना देगी ताता ताता। रहण दे भाई, मैं तो म्हारे घर नै जा सूं। बोल, नुंदे दे दे, घर नै किमे बनाए कोनी राख्या। ए भगवान, मैं तो गोडे टूट गए कती ए। गोडे क्यों टूट गए? पहले तू सोचे थी कि मैं हाथ तो धर्म हो जाए, अर इब खाट ले ली तन्नै, न्यू काम चल रहा है के? तो के करूं, सोचूं तो न्यू थी धर्म हो जाएगा, फिर मन्नै के बेरा था इतना खर्चा भी हो जाएगा। खर्चा? और? ओ तेरा जुल्म हो जाए तेरा, खर्चा नै देख के रोवे है। खर्चा नै देख के तू क्यों रोवे है? तन्नै लेण की सोच ना, देण की सोच ना, आप करणी है रे हमें। अच्छा आदमी सै, फिर आप करो तो, जमाए पीसे नै पाणी की ढाल कोनी बोया करै सै। क्यों? पीसे किसे के घरां धर के आए हां हमें? के बण्या है तेरे घरां बण्या है, अगले जीम के गए तेरे घरां जीम के गए हैं, के थाली में घला के ले गए हमें? थाली में घला के ले जा, शांत हो जा रे, हैं? वो नुए खराब पड़ता हांड्या सामान, इतना सामान बनाणा जरूरी कोनी हो, नाटी थी ममता नै, फिर वा भी मानै कोनी। सामान पड़दा कड़ै हांड्या, मन्नै नुए कोनी बेरा है, लोग भूखे गए, लोगां नै खाण नै को मिल्या ना। खाण नै कोनी मिल्या, कौण कह सै? अच्छा, तो न्यू कोनी बेरा कौण कह, इतनी भोली ना बणै, साबत गाम राम कहण लाग रहा है। अर चंद्रपाल के चूल्हा नूंद दे के आया था मैं, रास्ते में मिल्या मन्नै, बोल्या, "पवन के कर रहा है? नुंदा देने की टाल कर दे, तन्नै तो वो काम कर दिया।" तो बोल्या, "घरां तो खाइए ना, और आप म्हारै आइए ना।" हैं? क्यों? आया तो था वो। ब्याह में बेइज्जती भतेरी हो ली थी, सारे नै बेइज्जती ना करवाया कर। अरे बेइज्जती आली कौन सी बात रहगी इसमें? उसकी बहू खा के गई, छोरा खा के, मैं खुद खुआण आई सूं। इब आदमी नै तो मैं जिमाऊं क्यूकर, वो तो थारा काम था। अरे फिर आदमी नै किमे होगा तो जबे जीमेगा, और ना होगा तो कड़ै जीमेगा? चावलां की परात सै ना, इब भी भरी धरी सै। भरी धरी है? हाँ। ओ तेरा जुल्म हो जाए तेरा, भर के धर राखी परात और खुआई कोनी लोगां तै, बता के उत्ती के उड़ा राखे हैं। उत्ती के मन्नै क्यों उड़ा राखे सै? और? मैं एकली थी जिमाण आली, माणसां का काम तो थारा था, मेरा ना था। रहण दे, बहू नै तो हाथ भी को लाण दे इन तो काम के। फिर लुगाइयां नै आदमी का काम था थारा। तो लुगाइयां नै तो मन्नै जमाई सै नै। जमा ली तन्नै। तेरे बरगे करते होंदे होंगे, आधा देश भूखा जाता। ए भगवान, तो भोग में है ना, सारा देश का न्योंदा कोनी दिया करै सै। जमाए थमने तो पूरा गाम लपेट लिया। ना, तो थाली ठा के चाल पड़ा जीमण खातर, जब कोनी कहंदे के मेरा न्योंदा ना दिया करो। सब घरां जांदे यार, तो आपां दोनों जावां, अपने बालक तो कदे जांदे कोनी। तो यार, किसे को लोग सारे आ जा, तन्नै न्योंदा भी पहुंच जाए तेरा, और तो के कहूं? क्यों काम का मुंह खुलवाण लाग रही मेरा? मुंह खुलवाण लाग और के? मंदिर में ती छोड़ा कोनी चप्पल री, वो ठा लिया तू। खामखा में। चुप हो जा। दो माणसां बैठण का कोनी छोड़ रखा तन्नै, फालतू बात ना करया कर। अरे काम कर ले खड़ी होके ना। अच्छा, मैं क्यों कर रही हूँ काम? मैं तो आ रही हूँ, मेरे पे को काम बनाना है। तो फिर किमे गोली दवाई ले ले, चाय घूंट पी ले। हाँ, तो चाय की घूंट बना के देगी बाबू जी, दे पीऊंगी। क्यों गैर की लड़ाई होती? अरे किमे ना, तेरा बाबू तो न्यू करी जा सारी हाण। तू करी जा, हाँ। अरे मन्नै क्या कर दिया, ठीक क्या कहूँ सूं? मैं जब तन्नै यही कहा था, तू खाट में ना चुपचाप लेटी रह। खाट में लेट रही थी, तेरा बाप नै ना सुहाऊं। क्या खाट में क्या है, लेटा घर में काम कोनी के? ए, काम करके लेटी सूं, के बात सही, मन्नै दो घड़ी का आराम कोनी के? सुख की सांस कोई बार तो ले लेण दिया करो। तो यो काम सै, मैं कहण लाग जावां, तो फिर न्यू कोई सारे मेरे गैल पड़ लिए। फिर ठीक कहूँ सूं। माँ, तन्नै एक बात बताऊं, अगर न्यू ही चली गई ना, तो थारे घर में कोई भी कोनी बड़ेगा। अरे ठीक तो सै, क्या खतरा होंगे, बेकाम का छड़दम कोनी उठाड़ा। इसनै किसे की जरूरत कोनी भाई, इसनै लाड में पतासो कहा दें करके, और पतासो मैं तो उनको नीम तै भी कड़वी है। अरे ढंग से तो बोल लिया यार, कुआ कुआ। क्या तै? मेरा कुणबा तो फालतू, मन्नै किसे की जरूरत कोनी, मेरा परिवार रहा मेरा साथ है। तो यो परिवार की इज्जत तो बेइज्जती क्यों करवा करे तू? के बेइज्जती करवा दी इसमें? और के? ये छोरे ने बूझ ले, सुंदरपाल आ तेरे धोरे? हाँ, था। खाण ने मिल्या? किम्मे कोन था। और फेर गरम गरम बनवा के दी। चावलां की परात भर के धरी है। हाँ, मैं किम्मे कोन बना राख्या, वो बिना रांधे धर राखे, चावलां की परात भर के धर राखी। ये सूखे चावलां ने कौन फाके मारेगा? रांधे से खाएंगे लोग। सूखे क्यों सै? साबत कट्टा तो तेरे बाबू ने कहा था, उल्टा दुआ दिया हमने। ले, या तो मन्ने भी बेहुदा करेगी। मन्ने किमे कोनी करवा, ठीक है, तू अपना काम कर ले। वो फालतू बात करना, कट्टा दुआ दिया मन्ने। तू इतना लोभ करे ना, तो परसों भंडारा सै, भंडारा में चली जाएगी। क्यों? क्यों के? तेरी आसंग तो कोनी, कट जाएगी तू, थक जाएगी। ठीक सूं मैं, किमे ना हो रहा, आ रही हूँ, जा तो थोड़े गोड्डे दुखे सै। चा बना के पी लूँ मैं, ठीक सूं जमा। ना, ये कल कौन जाना कितने भी अपने घर। अपने घर आ रही है। ठीक सै, तू नू कर, ममता ने कह दे, चा बना दे मेरे खातर एक कप। थोड़ा भंडारा में ना अपने भी किमे ना किमे थोड़ा बहुत दान करके ये 1100-1200 रुपये दे के। हाँ, दे के आऊंगा। हम बे, करके ये दान 1100-1200, कोई जरूरत कोन, 10 रुपये दे ये। 1100-1200। देख ले, 10 रुपया में बता क्या होगा? मैं बाबू 1100 रुपये कह के आया। ये छोरा 1100 ही कह के आया। अरे, ये सारे कमाओ, ये उड़ै दान देण ना कोनी। तो इसकी बेइज्जती। भी आगे बालक होंगे, उनने कोनी चाहिए के? अरे, इसकी बेइज्जती हो जाएगी। क्या की बेइज्जती हो जाएगी? कह के आया 1100। लोग नहीं खाया के मना दे के आंदे। नु कहा कर, मंदिर में दान देवड़ा, और छोरी ते हाथ रुपया देवड़ा। कितने कौन जाग रहा है? अरे, एक बात हो रहा है, तो 1100 पूरे करके ले आओगे, तो नहीं और चप्पल को ले आओगी। क्यों मेरा कालजा काटण लाग रहे हो पहले आए? कोनी देगा अंदर, तू लौट जा, कर ले आराम। कौन दे के आऊं? सो जा। हाँ, कर ले आराम। तो अब चाय पीऊंगी? चाय तो मैं पीऊंगी। चाय पी ले भी तू। मेरा तो बीपी करके छोड़ देगा। दो कप बनवा लिए, मैं पी लूंगा। इब ती तो नाटे था, दो कप बनवा लिए। चाय तो बनाएगी, एक कप मैं पी दूंगा। क्या साकड़ मानसो। हाँ, तो राम राम। राम राम, राम नाथ। हाँ भाई, के बात, के नाराजगी होगी इसी? किम्मे कोनी तो नाराजगी तो। नाराजगी तो सै भाई। तो हट जा रे। कोई बात नहीं, छोड़ ना। तार रोटी खाण गया तो मैं तो। फिर रोटी खाण गया था तो जब तो वही तो लाड़ा है। जिसा थारे जीमे ना, हाँ। इसा तो किसी ने जीमे। क्यों रे, ऐसा के जुल्म हो गया? हो गया के? वो मेरे ताई ने चावल भी इतने घाले, कढ़ी भी, अर वो घर आया तो घर के नु बोले, भाई रोटी रोटी खाया होगा? मां खाया ले। हाँ बेटा, ओके बिराना घर था, और रही तेरी ताई की बात, तेरी ताई का तन्ने बेरा, उसकी नीत माड़ी है। के तो नौंदा ही नहीं देवे, अबे नौंदा देवे तो कहना रोटी ढंग से खुआ दे। रे बावला बेटा, इसे बात का तो रोना है। और जो ये काम ठीक कर देंदा, कोई रोना है कोनी किसी बात का, साबत गाम उलाना हो गया। अक पवन नौंदा तो दे दिया, फिर रोटी कोन ढंग सर की। इब के करां, न्यू बता। अरे बेटा, तो रूसेगा, तू तो घर का बालक सै। मैं तो न्यू सोचूं था, अक मानसू औरां ने भी जिमावेगा, मन्ने के बेरा मानसू खुद भूखा पावेगा। तो रूसण वाली कोई बात कोनी, तने कोई काम हो तो बता दे मन्ने, मैं काम कर दूंगा। रूसण की के बात होती है, अपने घर से जा। काम की बात या सै, जब काम होगा ना, तो घर के बालकां ने कहूंगा, दूसरा ने किसने कहूंगा। और रही बात तेरी ताई की, छोटी मोटी बातां ध्यान में दिया करते। अच्छा, तू न्यू बता, के खागा? ना, इब तो मैं किमे ना खांदा, इब तो रोटी खाई है। तो एक राबड़े गिलास पी लिया। बेटा, इब तो मैं किमे न्यू झोली में घाले बना था, मैं तो न्यू कहूं था, अक मेरे बेटे ने पीसे दे दूं, और डब जाए रसगुल्ले खा गया। ना, गर्मी पड़े तो जब घणे खा ली तो सूं से देंगे। या बात सुथरी है, गर्मी पड़े है, इसमें राबड़ी, लासी, दही, ये चीज खाओगा और पियोगा, वो माणस जीतेगा। ये तो मैं तो खेत में जाऊंगा, एक बोतल राबड़ी भरा के। हाँ, खेत में के कमाओगा आज? खेत में पाइप कट्ठे करे हूँ। अच्छा, पाइप कट्ठे करके आने हैं। फिर न्यू कहूं था, बाड़ी में के पानी पूनी हंडा दिया तुमने? हाँ। चलो ठीक है, वो तो फिर चोखी हो रही होगी बाड़ी। हाँ, ठीक हो रही है, लेकिन रुपयो देखे गांगल की। ना, ठीक सै बेटा, बढ़िया, अपना काम करया करो। अरे ये तले ताई वर्गी छोटी मोटी हरकत हो जाए ना, इन्हें ध्यान में ना दिया करो। तो तारली बाड़ी का के ज्ञान, उसमें पानी पूनी लाया कि नहीं? म्हारा भाई, बाड़ी की बात या है कि बाड़ी में हो रहा डंगा, और मंदी धोरै टेम कोनी, और को मजदूर लावां तो तेरी ताई का तने बेरा है, नीत सै जिसी, नीत गैल बरकत होया करे। मैं पड़वा देता हूँ। अरे तू एकला कितना डंगा पाड़ मैं नहीं, और? किसी ने कह दूंगा, उड़ै मजदूर घणे। अरे तू किसी ने कह देगा, वो टकण तो कोन देगी, फिर घर में कलेश होगा। मैं तो न्यू करूंगा, तेरी ताई जो चढ़ाई काम ले है, उसे ने संगारी के ले जाएगा, आपा लाग जाए उसमें, और के कराई? हाँ, या बात भी ठीक सै। तो इब घर में बेटा रोला भी कोनी करया जावे, जिसा हो ना, कह तो उस बरगा बन जा, और ना तो फिर उसने अपना बरगा कर हाँ, यो काम है। या तो हमारा बरगी बना कोनी, हमने इस बरगा बनना पड़ेगा। ठीक सै। एक ने तो बदलना पड़ेगा तो। हाँ, ठीक सै। ठीक सै, तो मैं खेत में जा। खेत में जाके आओगे? हाँ, पहले राबड़ी बोतल ले जाऊँ घर तै। ठीक सै बेटा। तू पीवा के राबड़ी? ना, मैं तो कोन पींदा, नर मैं पीऊंगा तो आप पी लूंगा, बड़ा बेटा, मेरे एक दूसरा घर सै हो। ओह, आ तो जमा मौज सी होगी। हाय माँ। हाँ? तेरी तो मौज सी होगी। म्हारा क्यों गाम में झंडा कटवा दिया तने? के हो गया झंडा कटवाण ने? ना। ये लत्ता ना दाऊं कर ले। दाऊं के कर ले? लत्ता दाऊं कर ले। वो झोला भर के ले आई तू पूरियां का, के करेगी उनका? खा लेंगे, करा के थी। थारा भला हो जा। वे तेल में तळेड़ी सै, सांझ लागै ना सारयां कै दस्त लगा देगी। दस्त क्यां तै ला देंगी, बाहर धर देंगे। बाहर कड़े धर देगी? बावली सै, तू इब खा ले अर सांझ नै ना बाहर धर देंगे ठंड में। ए माँ, तन्नै इसी फद्दू बात ये क्यां तै आया करै, हैं? गळी मोहल्ला आळी बेरा के कहवै, बोले थारा खुआण का टाइम आ जा नै, जिब तो थारै टिक जा धरती म्ह हाथ, जिब तो थारै फिर जा कीड़ी। लोग दुनिया नू कहै, थारा खुआण का टाइम आवै नै, जिब तो थारै धरती म्ह हाथ टिक जे, अर खा कै आणा हो नै, जिब तेरी सासू सब तै आगै पावैगी। खाण की के बात होती इसमें, हैं? प्रसाद तो सारे खा के आया करैं। अर रही बात खुआण आळी, म्हारै भी सारे खा के गए थे, कुण सा भूखा गया था? किसे के घर में तै जै एक माणस आ गया नै, अर थोड़ी देर पाछै जै उनका बाळक भी आ गया, तेरै बाहरणै में तै उल्टे भजाए, तन्नै पैर नी टेकण दिया भीतर, तू करेगी उरै जिम्मणवार। के बात फिर? बड्डे जीम के तो इब आड़ै लारै लग, बाळकां की तो आदत या हो, अच्छा, अच्छा, तो मैं खा के फेर आ जा सैं। हाँ, बाळकां की तो आदत हो। अरे तो तू खा आई, तन्नै वो झोळा भरवा के ल्याण की के जरूरत थी? प्रसाद खराब होंदा भुंडा लाग्या करै सै, अच्छा कोनी हो, धर्म करै। हाँ, धरती में जा। आप तो सोचै किलो चावळां में मैं सारे गाम नै जिमा द्यूं, अर लोगां कै तू वा बात सै किमे कोनी छोड़ै, तेरा तो वो काम हो रहा है। कोई नू कह दे ना कि मेरा बुखार चढ़ रहा है, कोई मांग्या उधारा ले जाओ, तू तो वो भी ना छोड़ै किसे का। फेर फ्री की चीज के छोड़्या करै है, बावली। हद होगी। एक काम करिए। के? लोगां का ना गोबर भी पड़दा हांडै है, लेके तासली अर गाळै गाळ चुग ल्या, अपणै काम आवैगा। साची कह, कोई ठाण तो ना देंदा गोबर भी, स्याणे हो रहे लोग, गेल गेल हो लिया, तासली लेके ना वो भी ठा ल्याऊं मैं तो। कर दे यो काम तो, मन्नै बेरा है, यकीन है तेरे पे। मन्नै नू बता दे, तन्नै किमे देखेड़ा है कोनी? क्यूं कोनी देखेड़ा, सब किमे देख राख्या मन्नै तो, सुख दुख, बता के रह गया? बढ़िया है, जमा सही आई। जिद्दे इसी सूं मैं, तन्नै भुंडी लागूं सूं, मैं अपणे आपा में ठीक सूं। अर रही गोबर आळी बात, सही बता दी, जाया करूं तासली लेके। कड़े जा। रही गोबर आळी बात, या तो तन्नै चोखी याद दुआ दी, इब सबेरे जाया करूंगी। अर मेरी बात सुण, जो किमे करूं ना, थारे खातर करूं, अर फेर भी मेरे गेल पड़े रहो सारे जणे थाम। ए माँ, हाथ जुड़वा ले, कह दो तेरे पां पकड़ ल्यूं। कड़े जी ले अर जी लेण दे, पर दो माणसां में इज्जत रह रही है मेरे बाबू की, क्यूं म्हारा नाम कढवावै है? ए मन्नै के कर दिया इब इसा? ना और के करेगी तू? पर्चे छपवा दे और ऐसी। हे भगवान, इसा तो किमे काम करया कोनी, जो करूं ना घर की भलाई खातर करूं सूं। तो या कौन सी भलाई होया करै? इबे पूरी ल्या के धर दी, सारे घर के लगा दिए उरै उल्टी दस्त तू। फेर हांडी जाओ डॉक्टर कै, फेर तू दवाई भी ना लेण दे किसे नै। प्रसाद सै, उल्टी दस्त कोन लागै उसतै। प्रसाद में उसमें सारी हाण बाबा कोनी पड़्या रहवै प्रसाद में, सेधे भी नहीं वे। हाँ, सारी हाण ना उल्टी ए सोच राख्या करै। तेरी तो घणी सुलटी है नै, तू एक दिन खाण खातर जागी, 3 दिन का झोळा आगे तै भर के ल्याओगी, 3 दिन घरां रोटी ना पोणी पड़ै। फेर तन्नै भी तो सुख सै, अक रोटी ना पोणी पड़ेंगी। मन्नै कोनी चाहिए इसा सुख, ठीक सै? ढंग का करके खा ल्यो, क्यूं बेइज्जती करवा रही? ए किमे अक्कल ले ले। मेरे में सै अक्कल, ठीक सै? कसर ए कोनी, न्यू बसाओगी तो कोनी बसायो ढूंढे। इब लग भी तो बस रहा है, 4 साल हो गए, इब लग तो उजड़ रहा था जणू। मैं बैठी सूं जिद बस रहा है। तू बैठ्या ना, इतना तो म्हारा नाश हो रहा है। हे भगवान, देख हे अच्छी भगवान। बहुरी नने कपड़ा खराब रहता है। बता, मन्नै के दूसरा दिखै सै, इस टिंगर खातर करण लाग रही, इस बहू खातर, फेर भी मेरी तो दिखदी ए कोनी किसे नै। के रोळा हो रहा घर में? सुणै है के? उरै आ एक बार। तेरे के पांत अड़ा रहे इसके भी। के हो रहा सै? उई लाग ज्या रुक्के मारण नै। अरे मैं तो रुक्के मारूं, ठीक के मारूं, तो के करण लाग रही है? के करूं सूं? तू सारा घर नै धर ठा री, के बात सै? के बात? इमे बोलण तै भी गई के? बोलण भी कोन द्यो के मन्नै? अरे भागवान, तन्नै बोलण तै कौन नाटै है? फेर किमे सोच समझ के बोल्या करै, बाळकां गेल्या घुळ्या कोनी करै, बड्डी स्याणी है, समझांदी सुथरी लागै। समझांदी? मेरी तो कोई सुण के राजी कोनी इस घर में। अरे इसी के बात सै, ल्या मन्नै बता, मैं सुणूंगा तेरी। बात तो घणी ए ठीक सै, फेर वा ए बात सै, ममता नै बुरी लागी। न्यू कह, तू उड़ै भंडारा में तै पूरी ल्याई कट्टा भर के, क्यां खातर ल्याई है बोल्या? या बात तो ठीक ए कह बहू, तन्नै गलत लागी, तो भी गलत कोनी तेरी जगह पे, तो भी सही है। मेरी बात सुण, यो पूरियां कट्टा भर ल्याई। हाँ। एक कट्टा का अपणा के काम, आदमी तो आपां चार, वो पूरी खराब हो ज्या। अरे खराब होण तै आच्छा तो किसे मुंह पड़ ज्या, वो बढ़िया। अगले दिन बगांदी हांडेगी, आज ठा के ल्याई है, तो ए दुखी पाई है। स्याणा, झोळा भर के ल्याई सूं, कट्टा तो ल्याई भी कोनी। अर दूसरी बात, बगावां क्यूं गे? खाई जांगी इतनी खा ल्यांगे, बाकी डांगरां नै गेर द्यांगे चाट में। अरे किसे माणस कै मुंह पड़ ज्या, अर ये पूरी तो सेध्या करै हैं, तळोड़ी हो हैं, आच्छी कोनी होया करै। मेरी बात नै मान्या कर तू, मैं गलत कोनी कहूँ तन्नै। मैं तो कोनी ल्याऊं, वे जिमाणिये छोरे तै न्यू बोले, ताई ले जा झोळा भर के नै, घरां मुंह पड़ जांगी, आड़ै खामखा बचेंगी तो गेरनी पड़ेंगी। वे तो बाळक थे, उन्नै न्यू कह दे भाई थोड़ी ही घाल द्यो, मेरे तो घणा बड़ा परिवार कोनी। न्यू कह तेरी ताई, मैं अर तेरा ताऊ अर एक छोरा अर बहू, घर में माणस चार सां, इतनी पूरी बता के शर्म मारूंगी मैं। या बात का गल ठीक कोनी चल्या करे। ठीक सै, लिया इब तो, इब क्यों सारे घर के झगड़न लाग रही सो मेरे गेला? दूसरी बात सुन ले, उनने तेरे पूरी घाल दी ना, हाँ। पाछे तो तेरी हांसी भी करे थे। क्यों? हांसी न्यू करे थे, अक ताई देख कितनी लोभण है, इतनी पूरी आगे शर्म मारेगी। करण दे लोभ, मेरा घर खातर करूँ, पड़ोसियां का ना दे के आंदी किमे। अरे पड़ोसियां तो कोनी देंदी, फिर सोचना तो चाहिए। एक बात और है, वो कहा करे, बोले, माल बिराणा से क्या हो गया, पेट तो अपना देख के खा ले। ये पूरी सेध्या भी करा कर, तन्ने इस बात का बेरा सै ना, अच्छा भला बेरा होगा। पाछे से तू न्यू नहीं कहती, अक मेरा बीपी डाउन हो गया, मेरा या तकलीफ होगी, मेरा वा होगी। थोड़ा ध्यान दिया कर, सब तै पहले तो शरीर चाहिए। ए भगवान, मेरे खाण पीण तै बीपी डाउन ना होता कदे भी। जब घर में खर्चा हुआ ना घणा, जिद हुआ है, फिर मेरी बीमारी ने तो कोई समझता है कोनी। अरे एक जोटा हो गया, मैं तो समझांदा ने, मेरा आली तो मानदे कोनी, अपना आली रामायण लेके बैठ गई, न्यू कोनी होया करे, खा जेड़ी अर कर पर मेरी। एक जोटा मैं समझाऊं, खामखां सूं। हे भगवान। भगवान के करेगा? भगवान का घर तो पहले ही सामान है। ताई तन्नू का था, तेरी मैं सुणूंगा, मन्ने सुणा, जब सुणान लागूं तो सारे छिक ले हो तम। तो न्यू कोनी सुणाया करे हैं, ढंग से सुणाया करे। मेरा तो है ना स्याणा, सिर में दर्द हो रहा बस, और बोलण की हिम्मत कोनी। नी तो ममता लाग रही थी, इब थम लाग गए बस, नुए बुलाई थी के मैं। ले पवन, समझाण बैठा था, या तो तन्ने समझाए चली गई। यो उठे लो बैठो कोनी। सुणा के? मैं बोलूं हूँ। हाँ, सुणो, सुणो, के सुणाओगी? रागनी, भजन, चुटकुला? बकवास ना करे, तन्ने तो सारी हाण माथा मारण का मतलब। मन्ने नू बता दे, तेरी माँ के दिमाग में कीड़ा है के? मैं होली दुखी, जाड़े रहो तो ढंग तै रह लेण दो, अर नी मन्ने म्हारा घरां छोड़्या। मैं तो माँ ते भी दुखी हूँ और तेरे ते भी दुखी सूं। मेरे ते दुखी हो रहा है ने? तेरे ते मैंने साफ साफ सुथरी सुथरी बात तन्ने बता रखी है कि सारा काम अपना आप संभाल लिया कर, तू माँ का भरोसा छोड़ देना। और तू फेर घूम फिर के आखिरी में बात घुमा फिरा के मेरे धोरै की, माँ नू कह सै, माँ नू कह सै। जब तन्ने नू बेरा माँ नू कह सै, तो तू माँ की सुणे क्यों? एक काम कर, यो पेंट का डब्बा ना मेरा ऊपर है, मूधा मार दे। किसी बात करे, तेरा दिमाग खराब हो रहा है के? तेरा मूधा क्यों मारूं था? इब तक मैं डब्बा ने खोल खोल चख लिया था, खुल्या कोनी, ये खुल गया, देख ले। ये डब्बा ना तो फूक दे, मेरा ऐन दिमाग खराब हो लिया है। कोई सुणाई है कोनी घर में मेरी। नू कर, डॉक्टर के चालांगे, और ज्यादा दिमाग खराब हो रहा है तो चल आगरा छोड़ आऊं। तो एक काम कर, मन्ने म्हारा घरां छोड़्या, तू भी सुख पाओगा और मैं भी। मन लग गया थारा गेल गेल, मेरा भी दिमाग खराब होगा। थारा ना होवे, थम तो बाबू बेटा सवेरे लिकड़ जो हो, सांझी घर आके बड़ो हो। देख। सारे दिन सिर पर नारद नाचे मेरे। नारद वाली बात या है, माँ इतनी समझा ली, आज तक कोनी समझी थी, के समझेगी? तो नू बता, या चली गई थी ओड़े भंडारे में, इन्हें के जरूरत थी? और तो झोला भरवा ले। अरे तो ठीक सै, लिया ही तो लिया ही, के कहाँ से यार? एक बात बता, तन्नू बेरा माँ इसी यार, फिर भी तू क्यों बात तन बोल्या करे? तेरा काम तै काम रखा कर तू। मन्ने गुस्सा उठे है, ठीक सै, मन्ने कोनी ये चोचलेबाजी सुहांदी। गुस्सा उठे ना तो यो लठ तेरे ठा के सिर में मारे। हाँ बस, सिर में मारिए, काम कराइए, समझाई ना जा तेरे पे ये। अरे कै बार समझा ली, कै बार पंचायत करूँ के? तो बाबू ने कह दे। बाबू समझांदा कोनी। इसा ही बाबू लागे मने तो, फुसर फुसर करना वो करी जागा, नू कोनी डंडका दियो एक बार। अच्छा, ये बुढ़ापा में बाबू दे इसकी देही तोड़, हमें किस जागी माँ? देही तुड़वाने की ना कहती मैं। तो फिर? थोड़ा करड़ा होके कहे तो के मान्या कोनी। बात या है, वा इसी रहणी है, तू किम्मे कर ली, सिर पटक ले। ये तन्ने तेरा काम करना कि नहीं करना, अपना काम तै काम रख। क्या का काम तै काम रखूं? रसोई में जो चाय की घूंट बनाने बड़ जूं ना, तो भी नू देखेगी चीनी कितनी गेरी है, दूध कितना गेरा है। कर तो संभाल लियूं मैं घर बार। करी जागी, एक कान में सुणे, एक में काढ दे। तन्ने जरा सी लागे है। और के? कर लियो आप आली। ठीक है, मन्ने मेरा काम कर लेने दे। तू गेल मन्ने और लपेटन लागी मेरे, अरे बुर संभालूंगा मैं, नुई गेर दिए। ये भी मैं संभालूं, तामे ना करियो किमे भी। छोड़। अरे रे, के करे सै? किसकी ले आया रिया? या अपनी सै, तू नू करे, तू थाली में रोली राली घाल दे, इसका टीका काट दे। अपनी सै? नाल, या नाल बांध दे इसका। अरे नाल ना तो छोड़ दे, क्या तर लिया है यार? क्या तर लिया? चलाना खातर लिया हूँ। अरे क्यों खर्चा करे सै घर में नाजायज बेकाम का? क्यों, खर्चा क्या का था? खर्चा ऐसा ही हो, हैं? या के पानी में चालेगी? तो एक बात बता माँ, हम स्कूटी लेने जोगे भी कोनी के, लोग गाड़ी ले रहे। और लोग तो कुआं में पड़ेंगे, गेला कोनी पड़या करे किसे का। इसमें खर्चा कोनी इतना, या बिजली में चार्ज हो है, तेल कोनी घलवाना पड़े। अरे बिजली का बिल तो आवेगा, इब्बे इतना आवे सै, और या चार्ज होगी तो फिर कितना का होगा? निरा खर्चा करने के सो तम तो। आए माँ, तू एक काम कर, बिजली वाला बुला के यारी मीटर पड़वा दे। अरे मैं क्यों पड़वा दूं मीटर, जब बिजली का बिल घणा आवैगा, आपे पाड़ ले जाएंगे वे। क्यों पाड़ ले जाएंगे? के हो गया के? बाबू ठीक सै के, मैं या स्कूटी लिया। ये तो बढ़िया है। के बढ़िया सै, अर कितने की लिया सै? सारी के काम के करना था ना? लेने की सोच ना देने की सोच, क्यों टेंशन लिया करता हूँ? ए भगवान, तो पूछूं तो सरी, घर में चीज आई सै। घणा की कोनी, 60,000 की आई सै। 60,000 की? हाँ, 60,000 की। के बात, के हो गया? तो 60,000 रुपया नहीं हो के? हैं? डट जा रे, के हो गया? ले, वो डाल, पकड़ी ना। ए माँ, आपणी कोनी है, बिराणी सै, मैं तो मजाक करूँ था। बिराणी सै? हाँ, बिराणी सै। फिर ठीक सै। बीरबानी देखी इसका तला तला, इसे ढाला राम है, दो मत्ते लगा दिए एकदम। के बात, फंड तो नहीं करे थी? फंड की बात कोनी, 60,000 रुपया के पेड़ां का थोड़ी लागा, तोड़ तोड़ दे दे। ए माँ, आपणी कोनी है, उसकी, दिनेश की सै। मांगी ले आओ एक बार। अरे एक बात और कहूँ, असली बात बताऊँ तने मैं। या दिनेश की भी कोनी। तो? या तो प्लास्टिक की सै और बैटरी चाल है। या किसे की भी हो, भाई इसने उल्टी दिया। ए माँ, तन्ने कोनी बेरा, या है ना, उन्ने नू कही है, कोई वो दिन थम चला लो, म्हारा नू ही खड़ी सै। हाँ भाई, जो किमे टूट फूट हो जाएगी, हाँ। तो पीसे बेकाम के लागेंगे, फिर इसके ऊपर है। के टूट फूट होती है माँ, प्लास्टिक का सौदा है, 500-400 रुपया में घल गया है। 500, 400। अरे, इब किते जाना पड़ जाए, इब तो एक बात बता, तू मेरे मामा का जा, हाँ। जी बस में जा, भाड़ा लगा है, इसके ऊपर बैठ, चार्ज करके यार, तन्ने बिठा ले जाऊँ। फ्री में जाएगी? हाँ। फिर तो ठीक सै। फ्री में जाएगी? बाबू, बड़ों के काम लेना पड़ेगा। बात बन गई। एक काम कर ली बे। हाँ। तो किमे सोण सा तो कर दे इसका। फिर ये ये तो अपना करना रे, कितना नू लगा लेना, अपनी हो जाएगी। अपनी है। अच्छा, और इसको तागा तुगा बांध दियो। हाँ, जा तावली ल्या। सारे सोण कर फिर ममता को बंधवाऊंगी। हाँ, तो तावली जा। ममता ए! साची बताऊं ना, तो घर में बेगाने करेगी, खाट पकड़ी जाएगी। खाट तो भी पकड़ गई थी, हाल की थी। तो मन्ने जब भी झूठ बोली है बाबू। चलो ले। ठीक है, एक बात बता, लोग गाड़ी ले रहे हैं, के स्कूटी आने जोगे भी कोनी। अरे, एक बात बता, इब कै बार किते जाना पड़ जाए ना, और किसी की मांगू हो ना, तो 20 सुननी पड़े। शर्म सी। और घर की चीज हो ना, तो काम आ जाए। आज घर घर ही है, शर्म सी नहीं आ रही आवे। लेकिन मेरे माँ का ये बात समझ में कोनी आती। छां खड़ी कर दे, को को चले गया। मैं ले जाऊँ तो छाया में। देखिए आराम से। और तू बता ना दी मेरी माँ का। मैं बता दूंगा। ना, मेरी तो मानने भी पड़नी। के बस, या बात से भी है? बात से भी है। पानी मंगाया था, शरबत बना के ले आओगी के? ले, क्यों आया है मचा रहा है? हाँ यार, गर्मी कितनी हो रही है, नू कही थी, वहाँ पानी के ला ले थी, क्या लग गई, क्या करना की थी? साग छोक क्या? अरे बात सुन ले मेरी। के? ऐसा स्कूटी साथ अपनी, लेकिन माँ का ना बताइए। बेरा हमने तो, अर तू के सोचे मैं के कड़े जा रही थी, मैं रसोई में सारी बात सुनने लाग रही थी। तो सारी बात सुनना थी, तो बात सुन ले मेरी। नू कहा कर के तो अगला आप वर्गा कर ले, और अगला आप वर्गा नहीं हो तो अगला वर्गा हो जा। अगला तो अपने रंग रंग ले। मेरे कहने का मतलब यो है, माँ तो ये पीछे खूब समझा समझा छक लिए। अब माँ तो मानदी कोनी। ये माँ की ढाले आप ही होना पड़ेगा। ठीक सै ले, इब और इलाज भी के है, माननी तो पड़ेगी। मानने वाली बात या है, माँ का सच्ची बतावे नहीं, जो चीज 100 रुपया की आवे ना, वो 20 रुपया की बतावे। तो ले यो काम तो ठीक सै, क्या ना साचली बतानी है, पर नू बताइए, बाहर तक कोई नोंदे नांदे देण आ जे है, या तो जाई खड़ी रवा, ओड़ा का भी रास्ता है। उसका भी इलाज है, कोई बाहर का कोई नूंदा देना होना है तो माँ का बतावे नहीं। ये बात लुगाई तो। अरे एक चीज और बता दूं, घर में 24 घंटे की राड़ के रखी है कि नारद जाग जाएगा। या तो सही। ये भी इतनी समझाने के बाद भी नहीं समझाना आदमी, तो उसने फिर अपना वर्गा बना ले, नहीं उस वर्गा बन जा। चलो ठीक सै ले, तो जुकर कहोगे नू है ठीक सै। ये एक बात बता, ये माँ से कित काट दिया? काढ़ी तो कित जा है, जन्म दे रख्या है, नू के माँ बाप काढ़े जा है। हाँ, बस तू इतनी समझ है ना, तो तन्ने सारा ज्ञान भी है इस बात का। ठीक सै ले। ठीक सै। कहोगा जो। और एक चीज और बताऊंगा, जो काम गुस्सा ते नहीं होना ना, वो प्यार ते हो जाया करे। प्यार ते कहोगे तो तेरा मानी भी जा। ना, ठीक बात सै। है ना? ये मन्ने नू बताई लिया, स्कूटी 60,000 की आई, उस टाइम हमारे ठिकाना ना हो गया था, फिर मन्ने नू ही प्यार ते माया तो मांगुड़ी ले रखी। फिर ठीक। बच दे मान की। तो अटकल सीख ली इसकी, नू बात कर मनाई। चलो ठीक सै ले। ठीक सै ना? मैं संभाल लूं। आजा, तू रोटी टुकड़ा काम कर ले। ले रोटी ले खा, थोड़ी बार सो आए। यो के कर रख्या है? के बोतल ले आई सूं। क्या खाते रे? बाहर पड़ी थी, मैं ठा ले आई धो के ने, और फ्रिज में पानी की भर के धर दूंगी, ठंडा पानी रहेगा, पी लेंगे। गाल में पड़ी थी ये तो। फिर गाल में पड़ी थी तो क्या हो गया इनका? कोई तो कबाड़ न बाहर गेर क्या करे, तू भीतर ठा ठा लिया है, दिमाग खराब हो जाएगा तेरा। दिमाग मेरा ठीक सै, कितने ना खराब हो रहा। हो रहा है, कबाड़ ठा के लेण लाग रही। तो या पाछे इनका के बिगड़ रहा, देखिए, रेते तो लाग रही सै थोड़ी सी। तेरा जुल्म हो जाए तेरा, प्लास्टिक की बोतल है तो है, क्यों जी देण हो रही है तो? मैं तो किते जी देण न हो रही ना। और के करे है? सुथरे काम करे। कि मैं काम खातर ल्याई सूं। अरे फिर काम खातर ये के ल्याई सै तू काम खातर? अरे फिर काम खातर तन्ने किमे चाहिए तो मन्ने बता देंदी, छोरे ने बता देंदी, हम आप ले आवां। फिर तेरे के आंट लाग रही। अच्छा, ये बोतल भी मोल ल्यावां के? फ्री की पड़ी थी, ठा ल्याई। तो तेरा के घट गया न्यारा, ल्याई तो मैं सूं। ना स्याणी, मैं तो न्याल हो गया। मेरे इसी बीरबानी, एक के दो, दो के चार बनाण लाग रही है। अरे शर्म आ ले किमे तो, घणी नी थोड़ी बहुत शर्म कर ले तो। किते बैठण जोगा छोड़ेगी कि ना मन्ने? मन्ने के कर दिया? और मैं तो किते थमने बैठण ठा के ल्याऊं ना। और कौन थमने पंचायत में बुलावै था? अब डट जा, मेरे माँ के गल में क्यों पड़ रहा तू? तेरा बाबू ने तो आदत पड़ रही मेरे के लड़न की, ब्याना चाहिए। अरे बाबू, बात सुन ले, मेरे माँ के गल में पड़ने की आज पाछे कोई जरूरत नहीं है। देख्या, मेरा बेटा न मेरा ही फिर भी। बाबू ठीक तो सै, फ्रिज में भर के धर द्यांगे इनका, के बता रोला करना है। देख ले। बात पे। बहू भी सही कहो है। अरे माँ। हाँ। एक बार भीतर देखिए, बिल्ली बड़ री सै के। बिल्ली बड़ गई? देखिए, पहले दूध पिला दे माँ। अरे तो उरा न बैठ। अरे थारे के बिजली पड़ गई? या तो इसी थी, तमे भी इसे हो गए के? मन्ने बोलण जोगा छोड़ दे हो गाम में। बाबू, बात सुन ले। के सुन लियो मेरे यार, मुखा मुखा में। मेरी माँ तो मानना कोनी बात ने। इब आप ही ने माँ बरगा होना पड़ेगा। किसी बात करे है, या तो कागज चुगदी हांडै, मैं कागज चुगूंगा। बाबू, कागज चुगण वाली बात कोनी, मेरा मतलब है कहण का। के? कि गुस्सा में तू कितना रोला कर लिए, कदे भी कोनी मानना है। बाबू, और जो काम करवाना ना, हाँ, प्यार तै ही करवा ले। तम ब्याह के ल्याए मेरी माँ ने, जिद तै लेके आज लग बुढ़ापा में आ गई, या ईब लग ए कोनी सुधरी, तो या ईब के सुधरेगी? न्यू कहा करें के तो अगले बरगा हो, के अगले ना बरगा कर ले। हैं? तो अपने बरगी तो हो कोनी, आप ही माँ बरगे हो जावांगे। भाई, मेरा कहने का मतलब यो है, कोई भी काम करवाना भोळा की करवा ले, और बाहर का किमे लेना देना करना हो ना, 200 की चीज आवे तो 50 की बतावे। अरे साची नहीं बतानी मेरी माता। यो काम तो ले कर लेंगे, फिर इस आला काम आप क्यूकर करें, भंडारे में पूरी ठा लिया, अपना उठाई तो कौन सा? मेन बात या है, मेरी माँ के बेरा नहीं पाटण देगी भंडारे से। अब बेटा, यो काम तो फिर तू कर सके, घरां को बीरबानी आओगी तो वाए बताओ। मैंने या समझा दी, आज के बाद में चूल्हा चौकी का, रोटी टुक्का का या करेगी। बाबू, बहस करे में के फायदा है? रोज घर में रोला रहे हैं, हैं? अर न्यू कहा करें रोज का नाचेड़ा नारद ने, के बेरा कड़े जाके पड़ेगा, हैं? इसका अच्छा तो वो भी म्हारी मारेगी, कित काढां बता। बेटा, बात तो थारी रोज रोज की लड़ाई में कोई फायदा कोनी। बात रहेगी लोगां की बात, लोगां ने बेरा पट रहा है, अक या क्यूकर सै, लोग के कह देंगे, अपना कसूर कोनी उसमें। आप ही तो किम्मे कोनी कहंदे, लोगां ने बेरा पट रहा है भाई, इनका सै लोभण। या बात तो ठीक है, वो किसी ने कह भी रखी है, बोला, बाण आला की बाण नहीं जा भाई। हाँ। बाण आला की बाण जा घुट जाए, कितना ही किमे कर ले। चलो बेटा, ठीक सै ले, थारे समझ में आएगी, तेरे इसके समझ में आ जाएगी।